మహారాష్ట్రలోని నింబోలీలో ఆదివారం గుప్తయోగి శ్రీ రాకాడి బాబా 15th విగ్రహ ప్రతిష్ట యానివర్సరీ సెలబ్రేషన్స్ అత్యంత వైభవోపేతంగా జరిగాయి. శ్రీ రాకాడి బాబా వారికి అభిషేకాలు, పూజలు, హోమం కార్యక్రమాలు శాస్త్రోక్తంగా పండితులు నిర్వహించారు. భక్తులు ఈ కార్యక్రమాలను భక్తి శ్రద్ధలతో వీక్షించారు. మహిళా భక్తులు పారాయణం చేశారు. ఈ కార్యక్రమాలను మీరు వీక్షించి మహద్గురు శ్రీ పూర్ణానంద స్వామీజీ గురువు గారైన శ్రీ రాకాడి బాబా వారి అనుగ్రహం పొందండి. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् मधुमाता रुद्राय नमः मार्गेभ्यः संतोषति मधुरक्तमतोषसि मधुमात् पाठ्यवकुन्दरः मधुभ्यो रसुनद्भिताय मधुमानो वनस्पतिर् मधुमागुं अस्तु सूर्यः आर्तेर्भवो भवन्तनः एकगिरुन्दति वस्य पंचम ओम शिवाय गुरवे नमः स्वाहा ओम शिवाय गुरवे नमः स्वाहा ओम मम अघोराय नमः स्वाहा ओम शिवाय गुरवे नमः स्वाहा ओम सिं सजोजाताय नमः स्वाहा ओम वाम वामदेवाय नमः स्वाहा ओम यम ईशानाय नमः स्वाहा विभूत्यै नमः स्वाहा ओम प्रतिष्ठायै नमः स्वाहा ओम विद्यायै नमः स्वाहा ओम शांत्यै नमः स्वाहा ओम शांत्यातीताय नमः स्वाहा ओम ह्रां हृदयाय नमः स्वाहा ओम ह्रीं शिरसे नमः स्वाहा ओम ह्रूं शिखायै वषट् नमः स्वाहा ह्रीं कवचाय हुं नमः स्वाहा ओम नेत्रत्रयाय औषट् नमः स्वाहा ओम ग्राहस्त्राय फट् नमः स्वाहा ओम अनंताय नमः स्वाहा ओम सूक्ष्माय नमः स्वाहा ओम शिवोत्तमाय नमः स्वाहा ओम एकनेत्राय नमः स्वाहा ओम एकरुद्राय नमः स्वाहा ओम त्रिमूर्तये नमः स्वाहा ओम श्रीकंठाय नमः स्वाहा ओम श्रीकंठिने नमः स्वाहा ओम उमाये नमः स्वाहा ओम चंडीश्वराय नमः स्वाहा ओम नंदिने नमः स्वाहा ओम महाकालाय नमः स्वाहा ओम गणेश्वराय नमः स्वाहा ओम वृषभाय नमः स्वाहा ओम गंभीरये नमः स्वाहा ओम स्कंदाय नमः स्वाहा ओम इंद्राय नमः स्वाहा ओम ब्रह्माग्नये नमः स्वाहा ओम खं यमाय नमः स्वाहा ओम श्रीं रावण ओम खं जरागाय ओम खं सर्वांगिकराय ओम खं शांतिकराय नमः श्री नमो नमः लोहमाग्रापयामि प्रत्यक्षदीपं समर्पयामि लोहदीपान्तं सुभाषणीं समर्पयामि अघनैर्यज्ञमेज्ञामि ओम भूर्भुवस्वं ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य प्रचोदयात् सत्यं दत्तेमनोभियां प्रथमस्तुताशरणमस्मि ओम प्राणाय समापाय समाधानाय समाय मध्ये मध्ये पाणि समर्पयामि प्रार्थनां समर्पयामि अमृतं श्रीपादुकां पूजयामि नमस्ते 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 नमः श्रीपादुकां पूजयामि नमस्ते पूज्याय नमस्ते प्रदरणाय जोवदनाय नमः शिष्याय केन्याय नमः सिगत्याय प्रवाहाय नमः यज्ञाय
चक्रवर्त्याय च नमः त्रिपुंसराय च क्षेनाय च नमः कवर्धने च पुलस्ते च नमो भोष्ट्याय भूष्ट्याय नमः स्कल्प्याय च दैत्याय च नमः काव्याय च नमः हरेशाय च नमः हरयाय च निवेश्याय च नमः पागंसव्याय च रस्याय च नमः शुष्याय